एकदम घर में गर्मी लागता ये दादा तनी मनी लमी औंस देता टे लागता कि करेजा फाट जाए गर्मी से तनी लाइट आवता तबे तनी जीव में जीव पड़ता ये दादा ज्यादा एगो बगीचा बाटे ये बूढ़ा पुरानिया लोग का बगीचा लगावल बा कि तनी उठे बैठे में तनी ठीक रहता टे और आराम रहता टे तनी मन एनी ओनी होता टे की आवता ये दादा आज ई चाची जी ये बैठल बड़ू ज्यादा ठीक है कल हम हुए जावत रहनी हमी का करबू टेंशन से पूछू ठीक नहीं खेला कौन चीज के टेंशन बाजी दू गो पतो ही बाड़ी सा एगो बेटी बाड़ी कौन चीज के टेंशन हमार तो टेंशन मुक्ति हो गई जब से ननद का बियाह कोई नहीं तब से लागेला कि पूरा टेंशन हमार खत्म हो गइल। कनिया में हमार तो टेंशन इतना टेंशन बाटे हो कौन चीज के टेंशन करतन टेंशन कइला से तो आदमी के बड़ा अथू होला टेंशन मत करी काहे ना करब हो काहे खाना ना रुपया मिलत ना जुलत ताटे आन से आन समरत से बेटी रखले बनी बताव होइसे अब घर में होई तब का कहां से हम बियाह शादी करब मरद के हमर देखते जी केहू एक बेरा के खर्ची दे सकेला एक दिन बुद्धि दे सकेला पर रोज रोज आपके पैसा रुपया खर्ची ना केहू दे जी जानता रहो जी हमारे दिमाग से तो आप चलबे ना करी ना हम तो ना चलल अति आज रोड पर हम लेके कटोरा भीख मांगते जानत रहो कनिया देख कहम तो सब जानिए ना कहम तो केहू ना जानी कहे का मतलब ना या कि दोनों पतो दोनों बेटन के मोती मार के रखले बड़ी सा ई त बात सही है एक रुपया नहीं खोसा देतन से तो बताव हम पेट से खाली ना हम चलब से समरत ना जी अभी शरीर बाटे जड़ जवान फिर से एगो बिटिया बाड़ी न छेड़ुआ मरद हमें देखते बाड़ू 300 रुपया पर मजदूरी करत ओइसे का ना बात बाटे त काहे नहीं कि करत हम अपन नंदी के जीवन कइले रहनी वही मन आज मन चीज बताइबू तब ना अरे एगो बढ़िया खूनी आदमी हवे खूब पैसा रुपया वाला जन्नी कहां के हवे ना जानी ना हम करे घरे गइल पाली अबे उम्र में हम उहे कुल काम कर हमर नंदी करे के जात रहली तो मैंने हम अब जाई बताव हमार उम्र बच जाए के बुद्धि ना हकाजी मर्दा हमारा भी एजा नहीं के आई के टोला महला कह दिए से तार बुढ़िया होइसे करती या मर जरे नहीं खे आपके जाए के बा के पहले लइकिया के बेटी के भेजबौरी का आपके जाए के बाटे आपसे तो एक रुपया कुछ ना दी हस जन्नी लड़किया अरे जिंदगी बदल जाई जी जिंदगी बदल जाई हमके तो आपका दुख देख के बड़ी हमार मोह लागेला ऐसे कोई ना कि चाची जी के भी रास्ता बता देती न तो काहे ना कह लेती कौन चीज के कोनो चीज के दुख ना होई जन्नी तो हो कनिया कहनी हां आके मने कोनो दिक्कत परेशानी नहीं खेना का दिक्कत बाटे जब ले मन कर तब ले रही हां आज फिर ना मन कर त ना रही जब अपनी ओर से चलहा के करे के बाटे जब जिंदगी सुधर जाई संवर जाई घर दुआर कुशल मंगल रहे लगे तो वजह से अब कले कले हटे वाला काम कर दी कहनी हमी आके तभी हमारे तारा बीच बातें रही आज ये चाची जी कौन ऐसन बात बाकी हम आपको केहू से कहले ना कहले त आज नहीं बताई जानता रू यही कने हमार 3 मंजिल पिटा गइल बाटे टाइल्स लौकता टोला में नाम न भइल बा हो कि फलाना के घर दुआर पर एकने तो कैसे का करे के पड़ी हो कैसे का हम बात करा दी तनी संपर्क करवाबो संपर्क त हमार बाटे जी दाएं बाएं कहू त खेल बाटे बात करा दे तनी हुआ चाहिए घरे बतिया के देखा बतिया हम का को हम सुनी नाम ना आवे के चाहिए हमार देखी कुछ ऐसा चीज होला कि छिपा के खाई जाला जब ना तार नाम काहे खाती के आई बच्चे तो हमारे के राह देखाव तारू जब पैसा तारा रुपया काम आवेला तो त बुद्धि हो जाई जी चाची जी हां हो अब बेटियों पैसा का बियाह हो जाई बुद्धि आई आई कले बेटी के लइका देखे के बाटे जनी पतोही के कहिया ले झाड़ सब कहिया ले अरे बच्चे का कर खाली दे दे तरी से खाए के कुकुर नियर होने ए तो लड़की से ना ढंग से बोलो तरी से ना बतियाव तरी से हेलो हेलो हाँ मालिक प्रणाम जी प्रणाम प्रणाम बड़ा ढेर दिन के बाद याद करे हैं का करें आप ही न भगवान हमनी के बानी आपके ना याद करो त केकरा की याद करा तब बहुत सब बताइए के बेटा लड़की ना बतिया अच्छा कुल ठीक बा ना जी हाँ ठीक है अपना बताइए कहत रहे कि एगो औरी आइल बा सौदा ले अरे हमरा तो हमेशा के काम बा कैसन सौदा बा नरम की गरम हाँ नरम भाग के गरम हमारा से गरमे बा चली तो ठीक है बा विदा करें क्या दिक्कत ठीक बा बचका चाही बाटे ठीक है बा उमर कोनो नहीं खे ठीक बा तो उसने तो हमारे चाह तो कोनो दिक्कत नहीं खे कहिए
देखी हम बात करा दे तनी उनकी माई से या बतिया ले या कहिया चल अकाउंट में पैसा डाल दी। अब बतिया लेबे के बा उनसे केतना का करे के बा। अच्छा अरे बतिया डेराई लगा गोड़ लागत तनी मालिक। जी जी क्या हाल चाल बा? ए मालिक बहुत हम गरीब बा। अरे रोई जन महाराज ये शरण बहुत दुख तकलीफ से समरत बेटी लेके बहुत फजियत में बानी। 2 गो बेटा बाना से 2 गो पतोह बाकी जान जाए मालिक की हमने के खाली खाए रोए गावे के नहीं खे रही की बिया ना। हाँ मालिक कौन चली विदा कर दे मुकरा के चैन लेके डेरा पहुंचा दम ठीक बा सब हो जाई अकाउंट में पैसा चल जाई। कैसे होई मने रोयाईब नहीं विदा करे के पड़ी लिया के यहाँ के देखले बनी बोल देम। अरे आ जाई ना मालिक। अच्छा चली ठीक बा हम आ जिम तब। आ जाई घर द्वार देखल जरूरी बा ना। चली ठीक बा हम आ कौन जिम तने हमके 1 लाख के जरूरत बाटे। ठीक बा अभी फिर तो हम आइम जैसा ही डाल देम अकाउंट में। तब मालिक खाता भेजवाओ तनी। ठीक बा विदा कर। ठीक बा ठीक। पता नहीं के हुई कि बिना देखले ना सुनले 1 लाख रुपया दे दीजी के होई कनिया ज्यादा तारे सन कबो हम ना भुलाई। अच्छे वाले नहीं भुलाइला के बात नहीं के बस आपका जिंदगी संवर जाए आप लोग का घर कुशल मंगल रहे बस ये ई बात कही तो दिल खोल के बतिया ले। के कनिया से तोहरे घरे ना बुलाए के पड़ी। 1 लाख का बात मत ना अपने घरे बतियाई। अब पतो ही हमर देखिए से तो फिर कैसे का होई। पतो ही अन के का जरूरत जाना है का 60 में अपन ही बतिया लेवे का पतो ही का जाना को कह देवे कि दूसरा चाहे फलाना हो चिल्लाना अपनी घरे बतियाई तो ठीक रही। हमारा घरे बतियाई तो हमारा मर्दा जानते ना बानी तब चलो जब लंगिया में 1 लाख का बात मत बतियाई 10-5 लाख का बात बतियाई। तू ले बुकाओ में से। अरे हमारा के नहीं जरूरत जी हमारा के जो तो अपने रखब हमारा के पैसा न। चलो ठीक बाटे आइए कनिया आइहन मालिक तो। हाँ ठीक बटे यार ठीक बटे जाए। और का कितना सुंदर बाड़ी इनका लड़की ढेर न पैसा दी हम मालिक जाई हो देखी अपन घर का कमा कोने कनी बोलेबे करी हो जाता जइबे करब देखे। ए कनिया कनिया। हाँ दीदी सुनो तो हो एक बारी न छत पर पसरा जाता आवत नहीं खे आदमी देख के लावत न तबे आई सुना है ने वही के डब्बा में कख रख दो का एकरा के मतलब मेहरिया जी तब रखबो शीत पड़ जी त का हो करिया न हो भुकुड़िया न जाई हो महंगा के चीज बा। सुनी ना हम जा कर रखे अब बुढ़िया के हम देख ले ना तो रख देले उजके जानते बानी कैसे खपवा के बोलत रहत कैसो कर मजाल हो गेल हो तू डेराई नहीं ना ओकरा से बुझाई नु उनकरे मजाल बटे बोल दी हन तो कम जीप खींच के हाथ में दे देम और के पैसा त पेड़ बला आदमी तुर तुर काला होता किन के मरद का माथा त दिन त खट कर त 2000-4000 रुपया मिलत टुए। देखी दीदी रहुए बोलम नु तबे नु तन की शांत हो यार पर जाबे मन तबे लगता उनकर औकात बा बोल देता औकात बा हमारा भी बोले के बटे हो तोरो डर लगे कोनो जरूरत नहीं है उनका ले बुझाई नु साड़िए सयम रह जा घर के सामान सब बिला जाओ बटे कौन साड़ी लेबो हो यार पियर का पियर ले लू हो पियर साड़ी के हमार त गांज लागल बा पियरे जाके ले लू ई ना के तनी दोसर कलर लेवेला किन के ना लनी हो जी। हां बुढ़िया का बका सवा में से बुढ़िया साड़ी रख लेनिया का हो एगो निकलनी 1000 गो और बाटे सोचले है ते में ठीक है चाबी में अगर तने लेके रख लेता नी नेर तुमको थोड़ा नहीं खेमिला चाहे कोई से मिला बेटे पुतो के ना होखेला ठीक के रहुआ कहता नहीं हम बूढ़ बके बानी रहुआ चाबी लेके रख ली कनी जब खाना बनत टेनु आ खा ले तड़ू आ हम खा ले तनी हमनी के परिवार मर्द मेरा सब खा तनी जा तब कुकर में बस हतनी भात दाल छोड़ के आ मैले जाकर ड्रेसिंग में रख देली बुझाइलनु जी नौकर नहीं लागल कि बनता आठे साथे सन माई बेटी घुमत सन लहराई करत सन ठीक कहतन दीदी आ जी दीदी हमका कहा कि एगो जवान बेटिया भइल बड़ी लगता उनकर काम धंधा करे के तनको अथवा विचार ना करेला जी। कहाँ जाता है साड़ी उड़ी ओहो करे जाए बैठन दरमेश के अपना से दिमाग रह नहीं खे बाहर दे के बन त कैसे बैठ त का है ना त खाए के बटे हर देख के बनी त हल्का न पगिर के जनवा ने का हमनी के का चाहतन के मर मिला जाइन जा कैसे चाहिए खाए से पेट मानी ना मुंह ना मानी त भात ना खबू त हल्का खबू दुनो पर दिन। अरे बताओ हम जानबूझ के करतनी चाहिए चिल्ला तरू देख अब रोवा का मतलब लव गल ना हो जी के हेजी का हमर पतो हो बैठल बैसन तनी हटे के बैठी हां कनिया भर भर कर खा ले कौन तरू का हो बोली
तनी तनी प्याज और मरचा सगर काट के तनी बेसन के पापड़ ना बड़ा माना ठीक है भइल जी बुढ़ा गइल बाड़ लेकिन मन नहीं के तार बुढ़ा ना बेसन का पापड़ा खइबू तेल मसाला घरे ऊपर जता टुए के पेड़ पर उतार के लावे के बा आइयो दादा ही एक ठोप छुआ देवे के तो बाटे जा लावा पैसा बा तेल पटाके किन के लाके बना के दे देतई जा जाकर तो हइया नहीं खे ना बनाइए के रख ले बेगा घर में के कोई एक बुन तेल दे दे ताके सबसे झगड़ा लड़ाई कर चली हम हाउ हाउ ढंग से तनी खाए के नहीं कुछ देतो काहे अबे बुढ़ारी में कहला के एगो रोटी दो खा के दुआर पर पड़ल बा त 4 टाइम खाए के चाही आई कैसे कहता रे जी कि खई के देखी जाते मुर्गा मछली तले काले सेब संतरा ठुसत रहत मुंह में तार ठुसाते नहीं खे ए कनिया चुप रह तू चुप रह त देखी मम्मी जी एक पीस खाए चाहे 4 पीस खाए पीस होखेला मुर्गा होखेला बुझाइल अब बुढ़ानी ठुरानी ढेर के उम्मीद का झूठो कर रखले बनी दौरा आता ना तो हम लोग तेला बेला सीखले बड़ू जो बोले के हो ऐसे सास के बोलल जाला ना हमारी बेटी के कुछ समझता रुझा ना हमारा के अच्छा ठीक है जन्म आइले बाड़ू हम पतो है नहीं के भरोसे ठीक बा जन्मावे के बेरी ना सोच लोगों कर पार घाट के लगाई तो आखिर लइकन के हम ना जन्मौले का तो बानी लेकिन के जन्म तो तार बस में बाबा अरे सा छोड़ सब बात के एक बार लइकन का कौन से परिवार का नहीं थे। जबरदस्ती करे के बाटे ना लाइकन के मेहरारू थोड़ा नहीं किसन आई लाइकन तुझे बनने आज बड़ा यही मजबूरी के चलते अपन बेटी के बेचा तनी जान जी हजा बेचा चाहे मजबूर बिलवा कर देले बाड़ू जे हमरा के ना तो लोग ओए जो तो- रहन बा ना हमर लड़की के तू लोग कुछ नहीं कुछ समझत ओए त हीरा रतन भइल कुम कर के देत बसन पैसा किन के ले जियसन दे मेहरा मस के ठिकाने नहीं खे आ बेचना अभी बेचे ढकेल दिन तो लगता फेंका जे 10 लाख में बात कइले बानी 10 लाख में हमारा विश्वास नहीं के बुझाई लू विश्वास नहीं के त का हो लगले में सर अइहन सर 10 लाख रुपया कहले बन लगले अइहन कोनो बात नहीं के आज निमर तू जाना त ना अपन बेटिया के ओंगने कर ठीक बटे रो जाई ओहन तब देखल जाई जाई कहां गइली काज ने खोइले में कि नहीं के खोइले दे देवेला काढ़ के नहीं के खइले मजबूर कर दिहलु जाय आज तोनो से ई उम्मीद ना रहे बाप रे आज तक बेचना बेचे तो लागत है छोटकी आए कि 10 लाख रुपया वाला जानलिस नु और दहिया में का बारे तो हम तो वही कहता नहीं कि कोई पटाक में 10 लाख रुपया दे दी पर हमरा दोनों बतिया विश्वासो नहीं कि विश्वासो होता टे कोई से अगर 10 लाख के बात हो तो हम तो साफा गोड़ पर गिर के गोड़ धो के पी ले जाए हम चाट जाए हम पैसा- चाट पैसा जाए होखेला। कैसे कहता नहीं पैसा पैसा ना होखेला 10 लाख रुपया जी दुनिया के फेरा में लगी चली चली हम गावता नहीं फेरा में लगा दीवार में रख दे पहले। पैसा नु कहाला भगवान कैसन हमार करम किस्मत बटे जेकर तो माई नहीं के बाप नहीं के भाई भौजाई नहीं के वो तो रोवत है तो कुछ शोभा देता हमार तो सब कोई रह के भाइयों रह के भौजाइयों रह के माइयों रह के बाबुओ रह के हाँ तब वो हमार जिंदगी एकदम न रख के भाईल बटे घर में एकदम न रख के भाईल बा। मन तो करत तनु के जहर में और कुछ उगा के मर जाएगा के जाएंगे क्या ले बड़े लिया के दे का रो बतारी की बता तू ओने के चलते जहर माउर खइबी हम मर गइल बानी बता दो जवन ना बात बोले के तवन बात हमरा के बोलत रहत है जा बोले दे ओने के जमाना आइल बाटे जाए तो ना रहते बहुत हमने के दुख कोई नहीं जा जान लू हमर मरद का माता बताओ अभी ओकर एथू बाटे दू पैसा के लायक बानी जा तो ई हाल करती सा आगे चल के कौन हाल करती सा ज्यादा बहुत दुख कर जा जान ली दुख अब हमने के खत्म हो गल अब सुख के समय आ गइल रो मत कनिए ना बन जा ठीक ठाक से बार कल अपन काहे बारह तनी तू कल ऊ काहे खाती मास्टर साहब आवतरन हॉस्टल में ले जाए खातिर तारा के अब हम अब पढ़म ओमे जैसे बताओ कुल ना, तो सिखावल कोई नहीं पढ़ावल जाए कुल अब हम यहाँ तो कोनी तो हमरा का बुझाई रे छोटे पसन पढ़ावल जाला अरे हम पूछे जे तनी कह तनी तनी कर ना ओमे कुल लड़किन के गुण सिखावल जाई है कुल अढ़ाई कढ़ाई वाला कुल ना होखेला उहे सब कह के जाए के परी माई उ सर जहाँ लेके जाए जहाँ जाए के पड़ी तो तू जानत नहीं कि तोरा से भेंट फिर हम कैसे करे में तू कैसे मेरे से करे होई भेंट होई पैसा मिली ओमे पढ़ावल जाई या सिखावल जाई ना तो पैसा मिली तो के पैसा मिली तब बताओ सुखे ना आइल बाटे छोड़ द जानत रही सकी हमने के खैले आगे से थरिया खींच लेता ही जा खाना के ओसे तो अच्छे नु रही इतना बड़ा अपमान भइला से कि ओमे हम तो कमा के किसिम खाएं। किसिम के खाना मिली हो जो सर की है आ सर हमारा के पैसा दिहन भेजी हन ए मैं तो हमरा से भेंट करे बे नु हाँ हो भेंट करे ना आई
हम भेंट करे आई। ई मत कह के हम ना तो माई। जा तू सरदन तैयार हो जाता जाता भरल परिवार रहते हुए भी कितना हमनी के दुख में बनी का जा। करबू जितना कैसे तो कहा तो कहल बा कि नसीब में लिखल बा लेना तो कहाँ से खाए के मिली पेड़ा। हमनी के तो ठोकर खाए के लिखल बाटे लेकिन बहुत ठोकर खानी जा। बात कहले रहनी है चलू ई तो कह कि माने भगवान बहुत बढ़िया बड़न सोच बड़न कि हमारे के वैसन आदमी से मिलान करा दिया ना। के माई कहाँ के पूरा जांच पड़ताल कइले बाड़े नु। उ सर यहाँ घरे ले जाए खातिर तारा के कंपनी बन कर जातन तले बार और बांध ले तनी बार और झाड़ के तनी तनी पाउडर साउडर लगा ला जा तब बचिया का करी दुखवा के जर ले नाराज लड़की से झूठ सच बोला तनी। अब हम का कर तनी तरा में जानी हम हे भगवान कौन दिन देखाव तारा आय ये न बाटे हो। भगवान करस के साथ घर दुश्मनों के ई सब दिन ना आवे दादा जीवन हमारा दिन आइल बा सब कुछ रहते हुए आज ये दिन देखे के पड़ता है। एगो बेटी के चलते आज हमारी बेटी ना रही तो हमनी के मर्द मेरा कहीं उन्हें निकल जाती जा मंगती जा खैती जा लेकिन सेहन से मर्द बेटी लेके आदमी कहाँ जाई छोड़ा जाए तो चल जाए हमारो टेंशन दूर हो जाई। रह सराड़ी मंगा धोवानी है पसरी के भेड़ुआ बना सन नतिया लइका ई निमर तो सत आज हम ई पूछत स ना कहली कि काहे माई बहनिया जरा ऐसे करत रु स हां अजी सेठ जी का करी ये कुल तो घर दुआर बाटे। ए महाराज देखो तनी गाड़ी राउर होने लगावे के पड़ता रोड रोड नहीं खे रोड के प्रधान ठीक ना तो है तर गांव पूरा घुमावती महाराज जैसे कहनी कि रुआ लेके आई ऐसे ना आवत रही। हम तो कहीं की भेंट उठ हो गइल हुई जन्नी बे महाराज रउआ का चिन्ह तो रउआ भी नहीं रउआ तो गजी ई बात बती सही है कहतन कोनो आवत रह तो हम जानता नहीं कि ऐसी में हम रहे वाला आ घाम लागत है अजी चाची जी गांव में घुमावती महाराज कोई देखी तो हमके का कही आ का कही जी तनी मजबूरी रहेला लोग घूम लेला। अब ये ना कोई चाची जी अजी नमस्ते सर सेठ जी आइल रानी अब मैं गाना कुर्सी उर्सी लगा के ताकते पानी आई यहाँ के हमार नंबर जानते चल नहीं ठीक है बा आई जी आई बड़ी पैसा वाला लेकिन लागो तरन दादा एकदम सही के ना बुझाता बाकी गुंडा नियर लागो तरन छोड़ो वैसे का मतलब कुछ नियर लागो से हमके तो रुपया से काम बाटे। बैठी सर बैठी बैठी सर बैठी बैठी चली बैठले बानी कमें कि जल्दी होखे ताकि जाए हम जानता नहीं गाड़ी रउआ गांव में तो पहले रोड नहीं थे ए, सर जी कहीं बैठी 2 मिनट टाइम ना ना पानी होने के फेरम मत पड़ी लेके आवत नहीं तो अरे पानी होने की जाम पिए नहीं है पिए नहीं अपने घर ढेर टाइम हो गया जान मुनी है तो घर बहोन है वही जगह गाड़ी देरी खड़ा का आएगा नहीं यहाँ के ये तर बताई दी ई सब लोग के जंगल में अरे को लगी फोन पे डाल दे हम तो पैसा बा ये कनी हम मोबाइले कहाँ पे जानते बारू खाता बंद नहीं ये काम के ले दिए जाई पाने पर लिखवा के हां लेके के लेके लड़की को लेके लड़की का पना पे घंटा बांध दे हां तनी हम बताई बताई ये को 2-3 लाख रुपया आदमी ले दो अनपढ़ आदमी कहा जानता है अकाउंट में चल जी अकाउंट से निकाल अनपढ़ कोई जन्म ना आदमी करी कहा जानता अभी 2 लाख रुपया हाथाना ना होई कोई देखी तो का कोई आज पढ़ल होती है तो ये लोग जानती जाके पैसा के गने कहाँ लेके जाए। लड़की ठीक भी है एकदम सदा ठीक बाटे कोनो दिक्कत नहीं है नहीं ठीक ठाक बा कोनो बात नहीं है बस घरे परिवार से परेशान बड़ी और वही बतिया समझ जाए ना जान मनी झूठ सच ना बोलना ना ऐसे आज देखिए हम बात का पाक्का है हां वही बतिया चला जा गोल लगना खुश रह बैठो हमारे तू बता दो खाता नंबर आवा बोलो खाता नंबर बताओ का नाम आपकी माई का नाम न पूछी खाता नंबर गाड़ी बताई का देख ली महाराज देख ली जाए देख जी देखिए देख रहे ठीक बा बोलिए अकाउंट नंबर देख ले बाबूजी कैसे पता चली अरे हो जाए अरे छे ई भागम नहीं हम कुल चीज जानता नहीं ये मैं अभी तक काम करबे ना तो पैसा कहाँ से ओहे अरे एडवांस में हमनी के दे दे जा खाए पिए दे दी अरे जाके उजा काम में न करे अकाउंट नंबर पूछी बतावा पहले हमरा नहीं के पता पर्ची पे लिखल हुई घरे तो ठीक है पर्ची है तब ले ले सुनी ना जब करी हम पर्ची ले ले जब जाओ जे डला जा दे छोड़ दी हमारे अकाउंट में 5 लाख डाल दे छोड़ दी हमारे में डाल दी हम दे ठीक देते है नहीं रोग में डाल छोड़ दे 5 लाख डाल दी डाल देती रोग में हाँ डाल दे जानतर कनिया में वहां से कहने की 10 लाख बड़ा बात कुछ 10 लाख हां अजी
ये अपनी गार्जियन से 10 लाख कहले बा देखिए दे स्क्रीनशॉट रो के देखी जी देखो है दे 5000 तो और 10 लाख कर दिन 10 लाख कर दिन 5 अच्छा तो डाल दे एक ही बार जानते नहीं फोनवा पे बंद हो जाई कह देब ना कि कहीं बार अकाउंट बंद हो जाला देख ली खड़ा हो जा ठीक ना ना ठीक बनी कौनो दिक्कत नहीं कि है तू 5 लाख 10 उहे जौन सीखे के बाटो में हो कंप्यूटर खड़ा हो जो यहाँ के देखो माने कि काम धाम कर ले बुना जन्नी कंप्यूटर के कुल पढ़ाई कोर्स बराबर ठीक में मने तनी बिटिया हटाओ तो उड़ानिए बात बहुत लंबा लंबा हो ना है ठीक ठीक है कौनो दिक्कत नहीं के ठीक ना ठीक बाटे तब हम चलतानी नहीं हम चलतानी रहुआ संगा ही तो चली हमनी के उतर निकल जेती है ना चाहे दी हम हेंगन हेंगन चल जातानी चलो डिराई के नहीं अरे हां चलो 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 आओ अरे चल तो अभी बच्चा न बड़ू तो धो के ना ले जम तो भुला न जेबू बताई मारा सिखाई चल लेके जाई गोड़ो लागला मम्मी से भेंट कर खुश रहो खुश रहो डिराई ना चला ई कुल डिराई वाला ना हो उ जा अपना घर जा लेके जाई जा और ये दादा बेटी तो गइल पैसा लगे हमारा खाता नहीं आ गइली दादा पहले नंबर तो जाता नहीं अब ये के तो हम पलटियो के ना देखे जाए पहले नंबर जाता नहीं पहले मर्द के बोलावे आए तो पूछे न कि उ जियावा कहाँ गइल तो का कह कदम कि काम धरा दिले बनी ओकरा के कारखाना में पैसा पहले जातनी भाई के बियाह पड़ल बा कुछ में दे देतनी अपन जिंदगी खातिर रख लेतनी अभी अपन मुँह पीटा जाब वैसे हमके कोनो मतलब नहीं खे अब एमे से 2-4 पैसा ये करा के दे दे बेचारी हमारे इतना काम करो ये दीदी जी सुनी जी कहा तू रंगा त खाली सुतिए रहो के ना धाला सुनी न एगो बात पर गौर करे तनी कौन बात पर गौर करे बाबू बेटी में देखो तनी दूध से नहीं खिलो कहते ना खेलो आज रहो के दिन भर बेटी वाला कर लिया काल दिन भर लो हां कहते मगर पर ध्यान नहीं कहां दिन के लोग को मतलब चाहे ना कि मतलब आगे सॉन हो जाओ अब बोलिए ना तो झमका के चलती है ये कौन यही बतिया हम बुझ करी हो रोज ना तब भोरे भोरे होई तो कहनी कि ये कनी 5 रुपया तो ना चाह के आई हम जाते ने चाय पी अरे अब तो कैसे देखो जी तो हमन घुमान से चला तरी लगता मतलब नहीं खे ये कनी सो है कहीं बेच चुना ना दे ले क्या के हो हमरो तो लागत पर रउगो बात ना मानत रही हम कहत रही तो कहत नहीं कि कने ऐसे हो सकत ये कनी है अगर सन भइल बाटे त हम तो ओकर गोड़ पर गिर जे अरे चल गोड़वान करे के तेला मालान करे के जोने का 1 लाख रुपया मिल जाए कौन की थी वो खराब बा ठीक कहत पर पलट के ताकत नहीं थे तो अरे रेस्टोरेंट में चलो रेस्टोरेंट में पार्टी साटी का कहाला अजी मम्मी जी हम तो पार्टी दे मम्मी जी ने अरे छोड़ो जना ए मम्मी जी सुनी ना नहीं ऐसा कोना भाई भाई काहे हमर गोड़वा थल बड़ी रे आ मम्मी जी ना बैठी ओहो ए मम्मी जी 1 मिनट करो तनी मम्मी जी आ काहे मम्मी हटा जना ही मम्मी जी गड़बड़ जे कौना बात करत बड़ी अरे हमार कुछ नहीं के बथत तो हनी के बथत होई हमार नहीं के हम उतना फल फ्रूट का तनी हमार उतना एनर्जी वाला चीज खाता नहीं तो हनी के कौन है तू देखो तनी ने को हमनी के दे एगो और देर खाइल पियल दे ना काहे सारा धन तो हने में जाता टे तब न के तू का अब है अपनी गंदा जुबान से मम्मी जी मस्त करस ठीक बाटे ना जी मम्मी जी ना आई मम्मी जी पूछी काने रहता नहीं काहे जोन करामा करवैलू हो जा अभी नहीं के मालूम कुल बाज गल सीता के बियाह बाकी बा मारबा हिलाते से फेंका है जे जान से नहीं बस सही के तो बीच देनी का नहीं एहेंगा ना 10 लाख रुपया पावनी हमी करस खुश रहस अब भर थरिया ढीड़ में डालस जवन चालू से तवन कर लियालू ना खाली मजबूरी के चलते हमार लड़की ना सुरक्षित भी है सुरक्षित अब अपन देखा सतनी से हमार कौनो अबे थु नहीं के 10 11 10 लाख कल है ये कोनिया अब ये कान 10 लाख रुपया रख ले बिया हो कहा जाए ये दीदी कहने बक्स के बच्चा थे हम तो 10 लाख सुन के हमर जीवे थी और हमनी के घर में 10 लाख रुपया हमनी के नाको रखा फर दीदी चले के कुछ बना के पूरिया के खियावे के तब कर मन पसी जी चलिए दादा रे बाप रे बाप